सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल मोतिहारी से प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बिहार के देतन 7200 करोड़ के सौगात। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार एक्स हैंडल पर पोस्ट कैलन कि TRE 4 परीक्षा जल्दी लेवल जाए। राहुल गांधी असम के मुख्यमंत्री हेमंत विश्व शर्मा के जेहल जाए के भविष्यवाणी कैलन। महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरे के सरकार में शामिल होवे के दिलन न्योता। जोरदार बारिश के चलते अमरनाथ यात्रा रोक देवल गए। एक उड़ान में अमेरिका पहुंच जाए भारत में बनल बॉम्बर विमान। पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी कहलन कि चुनाव आयोग बीजेपी के दलाली कर रहा है। बिहार सिपाही भर्ती परीक्षा में 32% परीक्षार्थी रहलन अनुपस्थित। कोडरमा रेलखंड के बसकटवा और नाथ ग्रंट स्टेशन के बीच लैंडलाइन होवे से 4 घंटा रेल सेवा रहल बाधित। बिहार में हो रहल मतदाता पुनरीक्षण में 71 लाख से बेसी मतदाता के नाम काटल जा सके है। राज्य में कल ठनका गिरे से 18 आदमी के है मौत के खबर हो। 6 दिन से लापता चीनी उपग्रह के आखिरकार पता लगा लेवल गए। इजराइल सीरिया पर कैलक हमला। अमेरिका इजराइल के सीरिया पर हमला करे से कैलक मना। करोड़ों में इंग्लैंड में बिकल गांधी जी के पेंटिंग। इंडोनेशिया नियन भारत के साथे कैल जा व्यापार समझौता, ई बात कहलन अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप। कल गया जी के 7 नंबर रेलवे प्लेटफार्म से खुलत अमृत भारत एक्सप्रेस। बारिश से सड़क पर मिर्चक में बिजली के पोल गिरे से यातायात रहल बाधित, साथे साथे बिजली भी ढेर देरी तक कटल रहल। मुहाने नदी में बाढ़ आवे से कितने गांव में घुस गेलक पानी। मारपीट करे के मामला में 4 गो वियतनामी यूट्यूबर्स के बोध गया में कैल गई गिरफ्तार। आओ अब कुछ खेल के समाचार। T20 विश्व कप में इबेर 24 टीम ले तक भाग। धीमा ओवर फेंके के चलते इंग्लैंड के अंक काटल गेल, जेकरा चलते टेस्ट रैंकिंग में इंग्लैंड तीसरा स्थान पर पहुंच गेलक। इंग्लैंड के जो रूट दुनिया के नंबर 1 टेस्ट बल्लेबाज। भारत इंग्लैंड के बीच खेले जाए वाला अंडर 19 टेस्ट मैच हो गया ड्रा। राज्य स्तरीय हॉकी चैंपियनशिप के फाइनल में नालंदा और सिवान के बीच हुए मुकाबला। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि गया जी के आसपास 3 दिन तक बरस सका है पानी। एकरा जारी कैल गेल है येलो अलर्ट। चल चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।